याद बा पहले गांव में दतुअन आ निपटान करे में ही आधा गांव घूम जाई। हाँ, आ मेहरारू लोग सवेरे सवेरे पिछवाड़े जाके वही गोतियाना कैले। खेते से आवे के बाद पीपर के पेड़ नीचे बैठकी होखे। काहे ना 4 बेर लड़का जाके बोलावे तब दलाने से बुढ़वा सब खाना खाए बखरी आवे। अरे काहे इतना नाराज होत बाटू? हाँ। यार मित्र सब बैठ जाए तो समय के पता ही ना चले। तोह लोगन के तो मजा ही रहे, हमने तो बखरी में ही रह जात रहे। अरे तो कवन बखरी इतना बड़ा रहे कि 8-8 परिवार साथे रहत रहे। सही कहत बाटा, इतना मेहरारू आ लड़का रहे कि दिन कब बीत जाई पता ही ना चले। लड़का बच्चन के साथ खेलत बतियावत दिन बीत जात रहे। एक एक जानी के 5-5 गो लड़का बच्चा रहे, उनके खियावत पियावत पूरा समय निकल जाए। आज सब इतना परेशान बा आ लड़का बच्चन खातिर केहू लगे समय न बा। बाकी पहले लड़का बच्चा कितना मजबूत रहे। तो सही कहत बाटू, माटी में ही जान रहे। आज के लड़का बच्चा माटी में गोड़ रखे ना चाहत बाटन। बात तो उहे बाजी, जितना जतन उतने पतन। पहले इतना पैदावार भी ना रहे ना खाद पानी के इतना साधन। घर में कबो निक नेउर बने तो खाए के लिए मार हो जाए। रात में नाती पोतन के अपने लगे सुता के किस्सा कहानी सुनावत कब नींद लग जाए पता ही न चले। हाँ जी। आज साधन तो बहुत हो गइल बा, बाकी स्नेह खत्म हो गया। का करब जी, जवन चीज के पीछे आदमी भागेला ओके उहे तो मिलेला। सही कहत बाटू। हाँ। जवन चीज अपन लगे रहेला ओकर कीमत तब पता न चलेला। जाए के बाद पछतावा के आंसू छोड़ के कुछो ना बचेला।